बाबू उहे बात जितना गणेश जी दिमाग के तेज बारे वैसे कई गुना बिट्टू तिवारी के मेहरारू तेज बारे। वो कैसे किस प्रकार इनका मेहरारू क्या है नहीं खची ना अब ब्यास हो गई बारी बिट्टू तिवारी पूजा तिवारी नाम का है धरता रही ऐसे नाम का है धरता और ब्यास कोई गुना तेज बारी वो जब बियाह भइल न तो अपना सखी से कहता रही कि ये सखी जानता रू हमार बियाह जानता रू 24 बरस तक ले हमरा लड़के न भइल सखिया कहली कि 24 बरस तक तार लड़का में भइल लड़का कब भइल कहले कि भइल 24 बरस के बाद 24 बरस के बाद तब तक खुशी के बाद खर्चा करो के का खर्चा करी 24 बरस पहले भी ना भइल रहे 24 बरस बाद काहे भइल 24 बरस पहले से कुमारे रहत ना तो ओकरा पहले होते ना मर्द मेहरारू से पहले झगड़ा करस ना तब गुजरात जा दिल्ली जा ना पहले मर्द मेहरारू से झगड़ा करके रूस के कलकत्ता जा तब भिखारी बाबा उहे गीतवा गौले कि पियावा गइले कलकत्तावा अरे तो गोरवा में जूता नहीं खे माथवा पछातावा तो कैसे चली है रहा तवा ओ घड़ी जबाना उसन रहे तो उसन गीत गवाओ चाचा ओ घड़ी जूता पहने के मिले कपड़ा भर दे ना मिले बिहार ऐसा अपने को राज रहे जे सबसे ज्यादा गरीब रहे ना लोग के पैसे कपड़ा रहे ना लोग के जूता चप्पल पहने के पैसा रहे एक एक धोतिया पहन के ओकरा के फिर लपेटियो ले ओ जमाना रहे ओ घड़ी जे घड़ी जूता चप्पल ना रहे तो औरत कहता रही कि गोरवा में जूता नहीं खे माथावा पछातावा आ कैसे चली है रहतावा रे सजनी आई अब देखी ना ओ घड़ी बियाह होके लइकन के तो वो घड़ी एगो जोड़ा की ना जाओ चाहे एगो जूता की ना जाओ तो उहे जूता पहना के 4-5 गो लड़का के गांव में बियाह हो जाओ आई अब कैसन जमाना बा एगो लड़का के बियाह बा तो ओकरा 4 जोड़ी जूते चाहे वो कैसे एगो दुहारी लगी तो एगो परिछावन के बेरा एगो लड़का पहन के अगना में जाई एगो विदाई होई एगो बाथरूम जाई ओ खातिर चप्पल रखता लोग ई पहन के मैदान जाई 5 जोड़ी जूते चप्पल घड़ी रखता ऊ जमाना ना तो आज के गीत संगीत आही रे दादा अपने परिवार बैठ के रोगा नहीं के सुन सब आजो निमन गवाता लेकिन निमानका के मिनहा नहीं आज बहुरका के कैसे कि पवन सिंह जी एगो गीत गौले हो एगो मेहरारू बेरी आ कहतारी कि हो गई नी पूरा एक्यूरेट बोलो सरिया ऊपर नीचे सेट बोलो अरे किशोर से सरक जत सरिया ये राजा जी हरे पिन लगई बतयरी जाई तो मर्दत को होता कि सरिया पपरी नजरिया तो सरिया अरे फिर से पहिरे के पड़ जाई अच्छा ये कौन गीत है कि सरिया पर नजरिया पड़ जाई तो सरिया खुल जाई फिर पहने के पड़ ऐसे को लड़का कहला क्या बात है पवंग जी ये कौन गीत है कि नौता कला से सारी खुल जाई तो लड़का यही लेके सहारा लेके गणेश जी से ले लो लड़का कहता कि ये बाबा गणपति गौरी लला नवा के पूजिले रोजे चरणवा के अरे गणपति गौरी लला नवा के पूजिले रोजे चरणवा के मंगल के देवता बैठाओ तनी ने बताया ई नजर से देखा जाई मंगल के देवता बैठाओ तनी ने बताया ई नजर से देखा जाई होखे
ना ये जायो मंगल ये बाबा आई के मंगल करा जाई अरे होके ना ये जायो मंगल ये बाबा आई के मंगल करा जाई बाबा वो समय के बात हमरा याद बा जना समय सारा देवता लोग में बाजी लागल आ सारा देवता लोग झंझट करे लागल कि पहले पूजा हमार होई आ पहले पूजा हमार होई तोरा और चतुराई ओ घड़ी काम में आई अरे कि राम लाम लिखी के बाबा हो अरे घूमी गई जब से जितना गणेश जी दिमाग के तेज हवे ना उससे कई गुना दिमाग के तेज इनकर मेहरारू बने लड़का कहते के बाबा अरे कि राम नाम लिखी के बाबा हो अरे घूमी गई जब प्रथम पूजा के अधी तारी भइल बाबा हो निहोरा तने कर हर जल्दी